टंडोआर मुंसिपल कमेटी में ॾिहाड़ी ते कमु कंदड़ सफ़ाई वारे अमले पघारु न मिलण ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुला उन मौक़े ते अली रज़ा शाही रोशन ऐं ॿियनि ते चयो तरफ़ां ऐलनियल घटि में घटि पघारु 25000 हज़ार रुपया हुअण बावजूदु सदन पघारु सिर्फ़ु पंद्रहं हज़ार रुपिया उहा हर महीने रुलाए पोइ डि॒नी वञे थी हिन वक़्त बि यारहां तारीख़ थी वई आहे पर न मुतालबोार पजवी हजार रुपया मुकर कर वक्त डी वजे भी सूरत में एतजाज दायरों वो